भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। हो हो। दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, मेरे लिए तो जागी है माँ सारी सारी रतिया, मेरे लिए तो जागी है माँ सारी सारी रतिया। ओ मेरी निंदिया में अपनी निंदिया भी तूने वारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, मेरी माँ, प्यारी माँ, अच्छी माँ। जय माँ, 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 जय माँ। जय हो। हाँ, कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। दर पे तेरे भगत खड़े हैं, दर पे तेरे भगत खड़े हैं, दर्शन दे दो माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। जय जय हो, जय जय हो, जय हो अम्बे माँ। शेरा वाली, जोता वाली, मैरा वाली माँ। जय जय हो, जय जय हो, जय हो अम्बे माँ। शेरा वाली, जोता वाली, मैरा वाली माँ। ओ चंद्रपुर में चंद्रहासिनी, तेरी महिमा न्यारी। नदी किनारे नाथल दाई, देख दुनिया सारी। चंद्रपुर में चंद्रहासिनी, तेरी महिमा न्यारी। नदी किनारे नाथल दाई, देख दुनिया सारी। ओ चंद्रपुर में चंद्रहासिनी, तेरी महिमा न्यारी। नदी किनारे नाथल दाई, देख दुनिया सारी। विंध्याचल में विंध्यवासिनी, विंध्याचल में विंध्यवासिनी, मैया तेरा हो गान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। जय जय हो, जय जय हो, जय हो अम्बे माँ। शेरा वाली, जोता वाली, मैरा वाली माँ। जय जय हो, जय जय हो, जय हो अम्बे माँ। शेरा वाली, जोता वाली, मैरा वाली माँ। ओ सर्व मंगल भोला समलेश्वरी, तेरी अद्भुत माया। तू ही चंडी माँ, तू ही काली, बूढ़ी माँ महामाया। सर्व मंगला समलेश्वरी, तेरी अद्भुत माया। तू ही चंडी माँ, तू ही काली, बूढ़ी माँ महामाया। ओ सर्व मंगला समलेश्वरी, तेरी अद्भुत माया। तू ही चंडी माँ, तू ही काली, बूढ़ी माँ महामाया। तेरी महिमा हम सब गाएं, तेरी महिमा हम सब गाएं, करके सब है प्रणाम। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। कृपा करो अम्बे माँ, कृपा करो अम्बे माँ। जय हो। कृपा करो अम्बे माँ, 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 कृपा करो अम्बे माँ। बोलो साचे दरबार की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। गुरु गणेश माँ शारदा, धरूं तिहारो ध्यान। इष्ट देव वंदन करूं, कंठ विराजमान। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावं। गुण गावं सिया राम के, हनुमत होहु सहाय। दुर्गा दुर्गति दूर करो, करो मंगल सब काज। मन मंदिर उज्जवल कर दे माँ, कृपा करि के आज। बोले सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय, बोले दुर्गा मैया की जय, गांव की दाई शीतला की जय। परम आदरणीय पावन ग्राम बोदा छापर के जतका ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी देवी स्वरूपा मन के श्री चरण कमल मा, दशरथ तुल्य पिता मन के श्री चरण कमल मा, सीता, गीता, सावित्री बरोबर दीदी मन के श्री चरण कमल मा, लखन, भरत, शत्रुघ्न बरोबर बड़े भैया मन के श्री चरण कमल मा, उस सिंहासन में बैठे विद्वत निर्णायक गुरुजी मन के श्री चरण कमल मा, अवैया जवैया जम्मो ला गुदगुदैया हंसैया एक सूत्र में बंधैया आदरणीय संचालक गुरु जी के श्री चरण कमल मा, अतक बर आयोजन करैया आयोजन कर्ता, साथ ही साथ जतका दान दाता हे उकर मन के श्री चरण कमल मा, श्री राम मानस परिवार मोतिमपुर कुंडेल जिला धमतरी के नीर अबोध लइका मन के डाहन ले कोटि कोटि प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे, स्वीकार हो। बात का हे दाई हो, आशीर्वाद में ताली नहीं दे हो। हाँ, प्रणाम करबे त परिणाम मिलथे। लेकिन एक बार पुनः आदरणीय बड़े भैया नरोत्तम साहू जी बर एक बार पुनः जोरदार तालियां चाहूंगा भाई। कइसे आधा झन बजाथो त आधा झन नहीं बजाव जी, अइसे। आज भले हमर गुरुदेव कहि दे हे कि ए व्याख्याकार हे, अइसे कि त मैं कोई व्याख्याकार नो भैया। जेन कथा ला मैं नरोत्तम भैया से सुने हों, उही कथा ला आप तक रखे के प्रयास करहूं। बहुत दिन से आशा बने रहिस कि भैया के दर्शन हो जाए, अइसे कि आज पावन ग्राम में पहुंच के ये शरीर जो है, ये जीव जो है, धन्य हो गे। एक बार पुनः जोरदार तालियां चाहूंगा भैया जी के लिए। हाँ, अइसे बाबा तुलसी ला कोनो पूछिस कथे गा कि विश्राम और शांति कहाँ मिलही गा, अइसे कहिके, है ना? देख लो, 365 दिन में हरोच हरोय कोनो ल विश्राम और शांति नहीं मिलने वाला है। तब किहिस कथे बाबा तुलसी हा कि आप मन ला काय करवाना पड़ही? सत्संग करवाना पड़ही, राम के कथा करवाना पड़ही, उहेंचे आप ला विश्राम भी मिल सकथे अउ शांति भी मिल सकथे। अभी विश्राम मिलत कि नहीं मिलत हे? मिलत हे ना। साथ ही साथ मन ला का मिलत हे? शांति मिलत हे। बहुत सौभाग्य की बात है कि आपके पावन ग्राम में अइसन बाबा तुलसी केहे घलो हे, बिनु सत्संग ना हरि कथा हो राम, दही बिनु मोहन भागे हो राम। मोह नी भागे कथे। अभी चलत तेला काय कथे, काय कथे वो? हाँ, मैं गोठियाहूं त गोठियाए लगही भाई आप मन ला, है ना? वक्ता श्रोता ज्ञान निधि कथा राम के गूढ़। सुनइया ले ज्यादा कहइया बुद्धिमान नहीं होय, सुनइया मन ज्यादा बुद्धिमान होथे, है ना? अभी चलत तेला काय कथे? कथा अमृत। जेन चरण ला धो के पीथन तेला काय कथे? चरणामृत, है ना? जे हाथ में झोंकथन तेला काय कथे? काय कथे? पंचामृत। तीन चीज ला अपन हाथ से पीथन, लेकिन एक चीज ला पियाए जाथे। वो कौन सी चीज है? कौन सी चीज है भैया? पांचों अमृत। ये पांचों अमृत ला काबर पिलात होही? तीन बार ले पी डारे रथन, अंत में जीव नी छूटे ना, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार के कारण, त जीव ला काय पियाए जाथे? पांचों अमृत। भगवान के चरणारविंद में तुलसी के पत्ता होही, वो तुलसी के पत्ता ल बिल्कुल नहीं मिलाही। पंच प्रकार से औषधि वो मानव ल पिलाथे। मान लो चाहे एक घांव में टूप ले जीव छूट जाथे ना, त ओकर बहू कथे, कहीं अच्छा कर्म करे रहिस होही या बसंती, तेकरे पाय के एकर जीव ह टूप ले छूट गे, अइसे कथे। अउ कई झन ला देखे हो आप मन, 36 से 48, 48 से 108 बार पिला डारथे, तभो नी मरे, त ओकर बहू कथे, कोन जनी ये का कर्म करे रहिस होही ते, त अतेक घलो मत हो जान, है ना? विश्व धरोहर काल ए ग्रंथ श्री रामचरित मानस आपके और हमर जीवन दर्शन ग्रंथ आय। दर्पण के काम का आय बहिनी? बड़े बिहनिया ल खड़े हो जा, फिर गोठियाए के शुरू कर देथे। कइसे गोठियाए के शुरू कर देथे? बहिनी तोर टिकली टेड़गा गे, सोझिया ले। ओ कोन कथे? दर्पण कथे। फिर भी सावधान, कांच के दर्पण अउ मानस दर्पण में अंतर हे बहिनी। कांच के दर्पण ला देखे के बाद मनुष्य के हृदय में का जागथे किहिन? तो काम जागथे किहिन। लेकिन मानस दर्पण में झांक के देख लो दाई, मानस दर्पण में झांक के देख लो दीदी, मानस दर्पण में झांके के बाद मनुष्य के हृदय में का जागथे किहिन? तो राम जागथे किहिन। कइसे? मानस मंच में बोलना तो नहीं चाहिए, लेकिन आज के जनरेशन के उदाहरण देते हुए हमर गुरुदेव मन किहिस, मान लो जाए कोई बहिनी कोई ताजा ताजा ब्यूटी पार्लर ले आए हो अउ आंख के बिरौनी घलो कोई धागा में बने हो, तो ओ बहिनी ल कइसे लगथे? मोर से सुंदर कोनो नहीं है। तो बताओ तो भला, एक कांच के दर्पण ला देखे के बाद मनुष्य के हृदय में काम जागिस कि नहीं जागिस? हाँ, भैया मन घलो कोई कम नहीं है। आजकल तो हेयर कटिंग बदल गे गा, गोभी कटिंग आ गे हे। तीरे तीर अइसे लगथे जना मना कई दिन से रेलगाड़ी हा चले होही का। और मान लो जाए कोई ताजा ताजा सैलून ले आए हो और भैया कांच कर खड़े हो जाए, त ओ भैया ल कइसे लगथे, ये छत्तीसगढ़ के हीरो मही हरंव। लेकिन आवन भैया, वो राम ला अपन हृदय में जगाए के प्रयास करन। मोला दोहा क्रमांक 91 बालकांड मिले हे। लगे सँवारन सकल सूर, वाहन विविध विमान। होवहि सगुन मंगल सुभद, करहि अप्सरा गान। बाबा तुलसी एला काबर लिखिस होही, लगे सँवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होवहि सगुन मंगल सुभद, करहि अप्सरा गान। एक तारकासुर नामक का रिहिस, राक्षस रिहिस किहिस, जेन हा, तारकासुर कोन ला कहे जाथे? आध्यात्मिक दृष्टिकोण से देखा जाए, जेन तर्क विचार रखथे, उही ला तारकासुर कहे जाथे किहिस। आज एहा इंद्रासन ल छीने बर लग गे, पूरा देवता मन में हाहाकार मचा दिस। ऐ सब देवता मन के रथ ला छिही बिही कर दे हे। अउ आज ए वरदान पाए कि शिव के जेन पुत्र होही, उही ह मोर का कर सकथे? वध कर सकथे कहिके, है ना? लेकिन आज भगवान शंकर हे तौन सती ल त्यागे के बाद 80,000 वर्ष तक तपस्या में बइठे किस, अउ तपस्या में बइठे तेला, धुनी में बइठे तेला सब देवता मन उठाए के काकरो में शक्ति नहीं हे। कोन कामदेव उठाए बर गे हे, आज कामदेव भस्म हो गे हे, अउ भस्म होए के बाद आज शिव ल का बनाथे, दुल्हा बनाथे, तिही जगह के बात हे किस। सब देवता मन हा लगे सवार न सकल सुर, वाहन विविध विमान, त छरिया गे रिहिस, छिही बिही हो गे रिहिस, तेला आज बरात जाए बर, काकर बरात जाए बर? भगवान शंकर के बरात जाए बर आज विमान मन ला सजाथे किस, अउ होवही सगुन मंगल सुभद करही अप्सरा गान। अउ जतका अप्सरा हे ते मन हा आज सगुन के का गाथे, मंगल गीत गाथे, तिही जगह के बात हे किस। अच्छा ये बताओ, एक बरात जाए बर का के जरूरत पड़थे? एक दुल्हा के जरूरत पड़थे। आजो भी देखो, एक दुल्हा के जरूरत पड़थे, लेकिन दुल्हा के झन के होथे भैया? एके झन के दुल्हा होथे ना, लेकिन ओला घर भर के दुल्हा काबर कहत होबन? विचार करके देखना। आज भी देखिए, अपने इस जीवन में मान लो जाए, पिताजी भी नहीं देखही ना, बिहाव होत रहे, दुल्हा बने रहे, ओकर बेटा मान लो जाए, पिताजी भी नहीं देखही त बोलही कि दुल्हा कहाँ गे हे, अइसे कहिके। माता जी भी नहीं देखही ना, बिल्कुल बोलही कि दुल्हा कहाँ गे हे। बहिनी घलो नहीं देखही ना, तो बिल्कुल बोलही कि ए दुल्हा कहाँ हे, अइसे कहिके। लेकिन दुल्हा रथे काकर? दुल्हिन के। लेकिन सबके सब दुल्हा काबर कहे जाथे? ओला भगवान के स्वरूप देखथे, तेकर सेती ओला काय कहे जाथे किस? दुल्हा कहे जाथे किस, है ना? अउ ढेड़हिन सुवासिन, ढेड़हा के भी जरूरत होथे। आवन देखन, उही जगह भगवान आज भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। आज विश्वास हे तौन श्रद्धा लाए बर जात हे। आज शिव के गण मन ह आज भगवान के कइसे श्रृंगार करत हे, तिही ला एक कन चिंतन करे के मात्र प्रयास करबो। आवन थोकन भजन के आनंद लेथन, लेकिन निवेदन अतकी करत हों भाई, आप भले एक कनक बइठे हो, लेकिन अइसे मत लगे कि एक कन बइठे हन तइसे। जोरदार भजन के माध्यम से ताली बजाना है। बोले सियावर रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। भैया भाई। सुनो तो गंगा, ये क्या सुनाएं कि तेरे तट पर जो लोग आए, जिन्होंने ऐसे नियम बनाए कि प्राण जाए पर वचन न जाए। गंगा हमारी, ओ गंगा हमारी, रात ये रोते रोते हो, गाम तेरी गंगा बलि हो गई, पापियों के पाप धोते धोते, ओ गाम तेरी गंगा बलि हो गई, पापियों के पाप धोते धोते। गंगा हमारी, के पाप धोके धोके। ओ, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोके धोके। हरि हरि गंगे, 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 हरि हरि गंगे। धरती पर उतरी थी लेकर इतना पावन पानी हो, इसमें नहाए काम क्रोधी लोभी छल अज्ञानी। लाई दूध जैसी धारा, गया स्वर्ग से उतारा। इसकी बूंदों में है जीवन, इसके लहरों में किनारा। नदी अर नारी, ओ नदी अर नारी चले औरों का कलंक धोते धोते। राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। ओ राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। हरि हरि गंगे, हरि हरि गंगे, हरि हरि गंगे, हरि हरि गंगे। आत्मा है एक सच्चा हीरा, काया है एक थैली। ओ, हीरे को मत झूठा कहना, थैली देख के मैली। कोई ताने मत मारो, इनकी आरती उतारो, देवी कह के पुकारो, मन की आंखों से निहारो। देवी कह के पुकारो, मन की आंखों से निहारो। करे रखवारी, ओ, करे रखवारी अब इनके जतन कोई रोज। ओ, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। ओ, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। गंगा हमारी, ओ, एक दुखियारी के बात ये रोते रोते, ओ, हर गंगे, हर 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 हर गंगे। हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे। बोल गंगा मैया की जय। बोल राजा रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। सीवहि शंभु गन करहि सिंगारा, जाट मुकुट, जाट मुकुट अहि मौरु सँवारा, सीवहि शंभु गन करहि सिंगारा। देखिए, यहाँ पर सीवहि शंभु गन करहि सिंगारा, जटा मुकुट अहि मौरु सँवारा किहिस बाबा तुलसी ने। आज शिव के विवाह को जीव से जोड़ना चाहता है, है ना? जीव का विवाह कैसा हो? शिव जैसा हो। सीवहि शंभु गन करहि सिंगारा। अइसे कथे कि भगवान शंकर के परिवार नइ रिहिस, लेकिन विचार करके देखो, भगवान शंकर ला एक नाम से अउ जाने जाथे। कौन सी नाम से? पशुपति के नाम से। जतना कीड़ा मकोड़ा से लेकर के पूरे जीव जंतु जो है, शिव के क्या है? परिवार है। सीवहि शंभु गन करहि सिंगारा। आज गन मन हे तौन शिव के सिंगार करिस, त का के मौर बनइस? जटा मुकुट अहि मौरु सँवारा। जटा के मौर काबर बनइस होही? आजकल देखत हस नहीं, पहिली जमाना में ओरमा झोरमा वाला मौर रहय, जेन दूल्हा ह अंदर से पूरा सारा परिवार ला देख सके, है ना, पूरा गांव ल देख सके, अइसे रहय। लेकिन दूल्हा ला बहिरी का आदमी नहीं देख सके। आज देखो, आजकल तो फैशन है, एक अंगी फोकस वाले लगा होता है मौर जो है, लेकिन भगवान शंकर के मौर का के बनइस? जटा के मौर बनइस। ए का के प्रतीक ए किहिस, त बुद्धि के प्रतीक ए। जब श्रद्धा को लाने के लिए जाना चाहिए, किसको? विश्वास को, तो किसको? अपने बुद्धि को एकत्रित करके जाना चाहिए किहिस, है नी? क्यों? समर्पण की मूरत है कौन? एक पत्नी जो है। लेकिन आज कहाँ उसने पाबे? भला हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पति देवता हो। एक श्रद्धा क्या चाहती है, एक माता क्या चाहती है, एक पत्नी क्या चाहती है? मेरा पति कैसा हो? देवता हो। आज भगवान शंकर के अइसन मौर बनइस, जटा के मौर बनइस। आज भगवान शंकर हे तौन बुद्धि ला एकत्रित करके श्रद्धा लाय बर गिस किहिस, है ना? लेकिन ईश्वर ही असली सिंगार कर सकथे भैया। हमन जतना करथन ना, ततना नकली सिंगार हे। ईश्वर असली सिंगार करे हे त नहीं करे? ये बाल ल देखो, करिया भेजे रथे और मान लो जाए पक जाए, करिया सिंगार करे रथे नहीं, और मान लो जाए पक जाए, त एला तेहा कतको 4 दिन के 4 दिन लीपा पोती कर दे, वो बिल्कुल झाऊ कहि दिही भैया, है ना? ये आंख ल कितना सुंदर अच्छा बनाए, बनाए के पहिली ईश्वर हे तौन ये मानव सिंगार करिस ना, त ये जगह खोदरा बना दे, ताकि उलान बाटी खेलबे तोर आंखी वांखी मत फूटे कहिके। दूसरा चीज, जे कोती मुंह बनाए हे, ती कोती आंखी ल बनाए हे। काबर बनाए हे दाई हो? ये 12 एकड़ परिया परे हे, अउ जी कोती मुंह ल बनाए हे, ती कोती ल आंखी ल काबर बनाए हे? मान लो जाए कोनो दाई हा, कोनो दीदी, कोई तीजा ल आतिस ना, त का धर के आथे? का धर के आथे हो? रोटी धर के आथे नहीं, अउ रोटी के बलदा में केरा ल धर के घलो आ जाथे। त मान लो जाए जी कोती आंखी नी बनाए रहतिस अउ उही कोती मुंह नी बनाए रहतिस ना, तब वो केरा के बलदा में भैया मन ला पेरा ल खवा देतिस। खवा देतिस कि नहीं खवा देतिस? विचार करके देखो, नाक ला अच्छा सुंदर, अच्छा नीचे कोती बना हे, अइसे उतारू, अउ हो सकथे ऊपर के सुगंध ला लेबे कहिके अइसे ऊपर कोती बना दे रहतिस, तब का होतिस? हैं? इहाँ पंडाल ले ओ पार चलना, नरोत्तम भाई गुपचुप खाय ल जाबो अइसे कतेन ना, त ओ पार जात जात कोई आधा बीच में पानी गिर देतिस ना, त ओ गुपचुप कहाँ जातिस? उही जगह हमन उबुक चुबुक हो जातेन, है ना? ये कान ल कितना सुंदर अच्छा बना हे, कामे सुनाथे, ये बिलम सुनाथे, त एला काबर बनाए होही? खिनवा पहिरे बर वो, त खिनवा पहिरे बर बनाए होही, त जतका पुरुष मन ला बनाए, पुरुष मन के बनाए, नहीं बनाए रहतिस, ओला का कह देतिस, बुच्ची कर देतिस, है ना? त एला काबर बनाए? बुढ़ापा म ताकि ते रामायण पढ़ सकस, अच्छा चीज तोर आँखी नहीं दिखत, चश्मा लगा के अच्छा चीज ला देख सकस, है ना? अउ कोरोना जैसे कोई बीमारी आए ना, त ओमे का पहिर सकस तेहा? मास्क लगा सकस, ठीक है। अउ मान लो जाए, एला कोई नहीं बनाए रहतिस, है ना, एला नहीं बनाए रहतिस त दमदम ले खीला ठेसे लाग जतिस। विचार करके देखो, सब चीज बाढ़थे, ए हाथ के नाखून बाढ़थे, सर के बाल बाढ़थे, लेकिन एको दिन देखे हो बिरौनी बाढ़थे? अउ कोई बिरौनी बाढ़तिस ना, त मान लो जाए नरोत्तम भैया कोई राम राम कतिस ना, त ओ बिरौनी टारे लागतिस, या राम राम अइसे कहिके, है नी? विचार करके देखो, त ईश्वर ही असली श्रृंगार कर सकथे। आज शिव जो है, जीव को अपने विवाह से जोड़ना चाहता है, इसीलिए बाबा तुलसी ने शिव के विवाह को जीव से जोड़ा गया है। लेकिन यहाँ कहाँ पाबे दाई, आज जीव जुड़ना नहीं चाहता, है ना? कुंडल कंगन पहिरे ब्याला, तन विभूति पट केहरी छाला, कुंडल कंगन पहिरे ब्याला। आज शिव हे तौन कुंडल कंगन पहिरे ब्याला। का के अपन कुंडल बनाइस? सर्प के। त सर्प काकर प्रतीक हे दाई? हाँ, एक कुंडल कंगन, ये जो है सर्प के बनाइस। सर्प के जो बड़े वाला है, तेला का बनाइस? अपन शरीर में डालिस, एक काल के प्रतीक बताइस, एक ठक ला संशय कर प्रतीक बताइस, संशय सर्प ग्रसहु मोहि ताता। आज श्रद्धा लाए बर आज सब चीज ला अपन शरीर में धारण करके अउ तन विभूति पट केहरी छाला किस, है ना, शमशान घाट के राख ला चुपरिस दाई, अउ राख ला चुपरे के बाद, काबर राख ला चुपरिस? जीवन में हर इंसान को क्या होना है, है ना? कथे नहीं, एक पवन दीवान के कविता चलथे, आप सभी जानथो, पेट में हे त राख, है, 10 महीना के होगे तहान, काला बना के राख, मचोली ल बना के राख, है ना? खेले कूदे के लइक होगे तहान, गाड़ी मोटर ले बचा के राख, 10वीं ल पढ़ डरिस, हो सकथे फेल होगे, त मान लो जाए ओला का से बचा के राख किस, रस्सी से बचा के राख। हो सकथे फेल होगे, कोई के मर गे तब, है, अंत समय आगे। विचार करके देखो ना भाई, अंत समय आगे अउ मर गे, त ओकर बर काला बना के राख, अर्थी ल बना के राख, चार झन ला सकेल के राख, अउ मान लो जाए ओला लेके शमशान घाट में, त चिता ल बना के राख, अउ चिता म सुता देस, अउ धरा देस आगी ल, तहान होगे राखे राख। ये जीवन के सच्चाई बात को आज बाबा तुलसी ने हम सबके बीच में रखने का प्रयास किया है, लेकिन यहाँ माने ता भैया, यहाँ मानने वाला नहीं है। हाँ, एक बार पुनः हमारे आदरणीय गुरुदेव के लिए पुनः जोरदार तालियां चाहूंगा भाई। हाँ, आज बाबा तुलसी ने बहुत सुंदर रचना किया है, ताकि इंसान समझ जाए। सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे। कश्तियां बदलने की जरूरत नहीं है, सिर्फ दिशा को बदलो तो किनारे बदल जाएंगे, किनारे बदल जाएंगे, किनारे बदल जाएंगे। आज मानव को समझाने का प्रयास किया है। जिस समय विश्वास जो है, जब श्रद्धा को लाने के लिए जाए तो ऐसा जाए कि जीवन धन्य हो जाए। लेकिन यहाँ कहाँ पाबे भैया, यहाँ कुछ होने वाला नहीं है। रामायण पर्याप्त न पढ़ो, अब सांचे में ढलो जी, चले राम के पद चिन्हों पर अपन इतिहास ला बदलो जी। सिर्फ रामायण को पढ़ लेने से, सुन लेने से कुछ होने वाला नहीं है मौसी। इसको क्या करना पड़ेगा? इसको गहन चिंतन करना पड़ेगा और रामायण की दिशा में चलना पड़ेगा। बाबा तुलसी ने कहा, "शशि ललाट सुंदर सिर गंगा, नयन तिनि उबजित भुजंगा।" शीश ललाट सुंदर सिर गंगा। हाँ? चंद्रमा किसका प्रतीक है? शीतलता का प्रतीक है। उसको साइड में रख करके, और सुंदर सिर गंगा, ये किसका प्रतीक है? गंगा जो है भक्ति का प्रतीक है। जीवन में जब भी विश्वास जो है, श्रद्धा को लाने के लिए जाए तो किस प्रकार से जाए? भक्ति रूपी गंगा को अपने सर पर रख के जाए। यहाँ तो भैया देखे हो, सब भट्ठी रूपी गंगा ला सर में लेकर के जाते हैं। हाँ, देखे हो आधा बीच में, हमन एक दिन रामायण में जात रहेन तो आधा बीच में दूल्हा एके झन खड़े रहय, अउ बाकी बराती कहाँ गे हे गा, अइसे कि पूछेन ना, त बाकी बराती वो देखत हो ना, भट्ठी गे हे का है? विचार करके देखो। लेकिन भगवान शंकर जो है अपने सर में सुंदर गंगा रूपी भक्ति ला, नयन तिनि उबजित भुजंगा की, और तीनों नेत्र सजे। हमर मन के के ठक नेत्र दे दाई, के ठक नेत्र दे हे? तीन नेत्र हमरो मन के हे, लेकिन ये दू नेत्र दिखथे। अउ ये दू नेत्र का हे हमर मन के? सिर्फ का ये रिश्ता क्या कहलाता है देखे बर, है नी? घर के गोसइया कोई खाना मांगे ना तो बिल्कुल कही संध्याकालीन, कोन मन हा? माता मन हा, "रहा ना अभी तो रिश्ता क्या कहलाता है तेला देखन दे।" अब भैया एती के रिश्ता क्या कहलाता है तेला देखबे, धुन ओती के रिश्ता क्या कहलाता है तेला देखबे, है? ओती के रिश्ता ल देख, जबकि ओती के रिश्ता ल मत देख। और जे दिन वास्तविक में इंसान के तीसरा नेत्र खुल जाए, वो दिन वास्तविक में परमात्मा की भक्ति की ओर चले जाता है। इसी को मानस में बाबा तुलसी ने बार बार बताया कि इंसान समझ जाए, लेकिन इंसान समझ नहीं रहा है। हमारे परम पूज्य गुरुदेव श्री राम शर्मा आचार्य ने कहा है, "हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा।" यहाँ कहाँ थोथा के थोथा रहे जा रहे हैं। जिस परिवार में वास्तविक में कोनो आज भी, हाँ, कोनो लइका ल गाना गवा के देख ले, कोई गाना गाने वाला नहीं है। कहि दी, "जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा।" नहीं कहे, "दे दी आजादी हमें खड़ग बीन ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।" वो कोनो गाने वाला नहीं है। ले तेरे बाबू कबे ना, अभी नावा नावा गाना गात हे, हैं? बदनाम कर दे मोला, छोड़ दे रे, छोड़ दे रे। ऐसा तो है आज के संस्कार जो है, लेकिन बाबा तुलसी ने जिस समय लिखा होगा उस समय आज कहते हैं कि लोग अगर शिव के शादी को अगर जीव भी जुड़ जाए उसके शादी में, तो वास्तविक में ये रामायण पढ़ना क्या हो सकता है? हाँ, सार्थक हो जाएगा। गरल कंठ उर नर सिर माला की, गरल कंठ, हाँ, अपने जी, उसको एक नाम से और जाना जाता है भगवान शंकर को, नीलकंठ के नाम से। यहाँ पर किसको रखे हैं? जहर को रखे हैं, विष को रखे हैं। और इंसान को भी वैसा ही रखना चाहिए। और जिस दिन इंसान जहर को अपने गला में रख देगा ना, उसके परिवार में कभी तानाशाही या अलग बिलग की चकल्लस नहीं हो जाएगा। उसको अंदर लेने का भी प्रयास मत कीजिए, स्वयं मर जाओगे। उसको बाहर निकालने का भी प्रयास मत कीजिए, क्या आपके परिवार टूट जाएंगे, है ना? जहर को निकालोगे। ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोए, औरन को शीतल करे आपो शीतल होए। इंसान को ऐसा बनना होगा। आज बाबा तुलसी ने बहुत सोच विचार करके आज मानस को रचा है कि हमको समझे, हम पढ़ करके समझ सकें, लेकिन लोग समझ नहीं रहे हैं। हम उस देश में जन्म लिए जहां जन्मी थी सीता, हम उस देश में जन्म लिए जहां पूजा करती है गीता। व्यर्थ न जाने दो व्यर्थ के बकवासों में, और काम ऐसा कर चलो कि नाम रहे इतिहासों में। ऐसा नाम बनाना चाहिए, तब रामायण पढ़ना क्या होगा, सार्थक होगा, अन्यथा सार्थक होने वाला नहीं है। आइए सुंदर भजन का आनंद लेते हैं। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। हे, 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 हो। लगा है दरबार राम नाम का, खुला है भंडार राम नाम का, लगा है दरबार राम नाम का, खुला है भंडार राम नाम का। मांगोगे मिलेगा वही, संकोच करना नहीं। मांगोगे मिलेगा वही, संकोच करना नहीं। तुम्हारे लिए है सारे सारे उपहार। लगा है दरबार राम नाम का, खुला है भंडार राम नाम का। तुम क्या जानो, उनको है खबर, तुमको मिलेंगे चाहे वो अगर। तुम क्या जानो, उनको है खबर, तुमको मिलेंगे चाहे वो अगर। राम भजन गुण गाएंगे, भव सागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसा कुछ कर जाएंगे। समझो ये पल अब तो होगी न कम, कर लो भजन। लगा है दरबार राम नाम का, खुला है भंडार राम नाम का। दो दिन का है जीवन का सफर, कब बीत जाएगा किसको है खबर। दो दिन का है जीवन का सफर, कब बीत जाएगा किसको है खबर। राम भजन गुण गाएंगे, भव सागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसा कुछ कर जाएंगे। समझो ये पल अब तो होगी न कम, कर लो भजन। लगा है दरबार राम नाम का, खुला है भंडार राम नाम का। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 राजा रामचंद्र की जय। जय। भगवान शंकर हे तौन तन में विभूति को तो साथ ही लगाया, साथ ही बताते हैं बाबा तुलसी ने पट केहिरिस छाला, बाघम्बर को पहिरिस, कपड़ा नी पहिरिस दाई, कपड़ा ल काबर? 80,000 वर्ष तक भगवान शंकर हे तौन तप करे रहिस। मान लो जाए कपड़ा ल कोई शरीर में डारतिस ना तो भरभर ले बढ़ जातिस। बाघम्बर ल पहिरिस, एकर सेती, काक सेती, वो भी भक्ति के प्रतीक हे किस, है ना? वो हिंसा अर्थात अहिंसा के प्रतीक हे। काम वासना में सिर्फ एक ही बार लिप्त होथे अपन परिवार ला आगे बढ़ाए बर, बार बार नहीं। इस कारण से आज भगवान शंकर जो है, आज इंसान को क्या देना चाहा? दिशा देना चाहा। इसी को बाबा तुलसी ने बताया। आज देखिए, कर त्रिशूल अरु डमरू विराजा, चले बसही चढ़ि बाजहि बाजा, और देख शिव ही सुर त्रिय मुस्काई, और बर लायक दुल्हिन जग माही। आज भगवान शंकर हे तौन धर्म में बैठ करके गया। आज इंसान को देखिए, है ना, अपने धर्म को बदल रहे हैं। आज हमारे हिंदू इतना कमजोर हो चुके हैं कि दूसरे के धर्म को अपना रहे हैं। ऐसा स्थिति है हमारे आज इस मानव जाति का। सोचिए, और इसी सोच को बदलना होगा। आज बाबा तुलसी ने बहुत सुंदर बता रहे हैं, और देखि शिवहि सुर त्रिय मुस्काई, बर लायक दुल्हिन जग नाही। शिव को देखकर पूरा देवता गण हाँस रहे हैं, लेकिन भगवान जो है कैसा लग रहे हैं, वह कृपालु लग रहे हैं। जतका देवता रही ततका मन सोचत हे, बर लायक दुल्हिन जग नाही, है ना, बर के लायक क्या नहीं है, दुल्हिन नहीं है। इस तरह से और कहाँ चले जाता है, बराती चले जाता है किसके यहाँ? राजा हिमाचल के यहाँ, रानी मैना के यहाँ बराती के लिए। और दो बार इंसान के बराती निकलथे दाई, दो बार निकलथे ना। एक बार के बराती में जतका बराती हे ते मन आघू आघू नाचत रथे, कि ओला बताना चाहथे कि जीवन में आपको भी नाचना पड़ेगा। क्यों? जैसा शिव जैसा नहीं करोगे तो, अगर शिव जैसा आप अपने आप को बनाओगे, है ना, अपने शादी को वैसा ही बनाओगे तो आपको नाचना नहीं पड़ेगा। लेकिन एक बार की बराती में, हाँ, राम नाम सत्य है, सबका यही गत्य है, वह मुर्दा जो है बताता है कि एक ही सत्य है, वो सत्य कौन सी है? वो राम के नाम सत्य है और बाकी सत्य नहीं है। और पीली बत्ती का संकेत है और चले जाता है, है ना? और जाता है तो दो भाग में ही बंट जाता है। विष्णु कहा अस भींस जी तब बोली सकल दिशि राज, बिलग बिलग होई चलहु सब निज निज सहित समाज। अलग अलग पार और पंगत होता है दो, तो अलग अलग चलिए, पार वाले अलग चलिए, पंगत वाले अलग चलिए, है ना? तो जितने भी गण थे भगवान के अलग चल रहे हैं और जितने भी देवतागण हैं वो अलग चल रहे हैं। इस तरह से आज बाबा तुलसी ने हम सबको शिव के विवाह को किससे जोड़ना चाहा? जीव से जोड़ना चाहा। और जिस दिन जुड़ जाएंगे उस दिन वास्तविक में हमारा क्या हो जाएगा? उद्धार हो जाएगा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जाते जाते एक बात याद आ गई नरोत्तम भैया, भरोसा मत करना सांसों की डोरी टूट जाती है, भरोसा मत करना सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती है लेकिन हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादों का कोई मतलब नहीं होता। आज मोर नौजवान भैया मन ला निवेदन हे भैया, कोई रावण के चरित्र ल मत अपनाहू भैया, अपनाहू तो राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के चरित्र ल अपनाहू। मोर नौजवान बहिनी मन ला निवेदन हे, कोनो सुपनखा चरित्र ल मत अपनाहू बहिनी हो। अपन घर ल बदनाम मत करू, अपन परिवार ल बदनाम मत करू, अपन गांव ल बदनाम मत करू। अपनाहू त सीता के चरित्र ल अपनाहू। लड़कपन में किए वादों का कोई मतलब नहीं होता। अंगूठी सलामत रहती है लेकिन मंगनी टूट जाती है। कि कभी उस प्यासे के लिए, कभी उस प्यासे से जाकर पूछ, बाल्टी कुएं में सलामत रहती है। जइसे प्यास लगत रहय, कुआं म बाल्टी डारे रबे, ओतकी बेर खींचत रबे, ततकी बेर के बारे में बताइस। उस प्यासे से जाकर पूछ, बाल्टी कुएं में सलामत रहती है लेकिन रस्सी टूट जाती है। एक बार पुनः जोरदार तालियां चाहूंगा भाई। आइए, कुछ भजन का आनंद लेते हैं, फिर आप सबसे विदाई भी लेते हैं। बोल राजा रामचंद्र की जय, बोल दुर्गा मैया की जय। ये दे घर घर दिया हो माता, घर घर बाती वो, घर घर कलश जलाए हो माँ, हो मैया घर घर कलश जलाए हो माँ। ओ घर घर दिया माता, घर घर बत्ती हो, घर घर कलश जलाए हो माँ, मैया घर घर कलश जलाए हो माँ। घर घर दिया माता, घर घर बत्ती हो, घर घर कलश मढ़ाए हो माँ, मैया घर घर कलश मढ़ाए हो माँ। हे नवरात ज्योति बटोरे माता भवानी के, बर के दिया हो जगा जोर हो माँ, मैया बर के दिया हो जगा जोर हो माँ। हे नवरात ज्योति बटोरे माता भवानी के, बर के दिया हो जगा जोर हो माँ, मैया बर के दिया हो जगा जोर हो माँ। काहिन के दिया बर गे रैया रतनपुर, काहिन के दिया ही लाज हो माँ, मैया काहिन के दिया ही लाज हो माँ। काहिन के दिया बर गे रैया वो रतनपुर, काहिन के दिया ही लाज हो माँ। काहिन के दिया बर गे रैया वो रतनपुर, काहिन के दिया ही लाज हो माँ। पथरा के दिया बर गे रैया रतनपुर, माटी के दिया ही लाज हो माँ, मैया माटी के दिया ही लाज हो माँ। पथरा के दिया बर गे रैया रतनपुर, माटी के दिया ही लाज हो माँ। पथरा के दिया बर गे रैया वो रतनपुर, माटी के दिया ही लाज हो माँ। हे घर घर दिया माता, घर घर बत्ती हो, घर घर कलश मढ़ाए हो माँ, मैया घर घर कलश मढ़ाए हो माँ। हे घर घर दिया माता, घर घर बत्ती हो, घर घर कलश मढ़ाए हो माँ, मैया घर घर कलश मढ़ाए हो माँ। हे नवरात ज्योति बटोरे माता भवानी के, बर के दिया हो जगा जोर हो माँ, मैया बर के दिया हो जगा जोर हो माँ। हे घर घर दिया माता, घर घर बत्ती हो, घर घर कलश मढ़ाए हो माँ, मैया घर घर कलश मढ़ाए हो माँ, मैया घर घर कलश मढ़ाए हो माँ। बोल अम्बे मैया की जय, बोल राजा रामचंद्र की जय।